नमस्कार टु डे समार मे गोटे स्वागत अपना थुनवा फरारेक अहि घटना मे तीन गोटे प्रहरी के नलम्बन कायल गेलुवा हिरासत सरार भेलाका बाद तीन गोटे प्रहरी नलम्बन में पड़ छ धनुषा के इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगर के हिरासत कक्ष के देवाल गोटे थुनुवा फरार भेला तीन गोटे प्रहरी के नलम्बन कायल गे मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम घटना लापरवाही कायल गएको का हिरसत व्यवस्थापन अधिकृत सहित तिन गोटे के नलम्बन के ने जानकारी दित अधिकृत प्रहरी असय अशोक मण्डल वरिष्ठ प्रहरी हवलदार सरोज रेग्मी आ प्रहरी जवान रोहन मगर के नलम्बन कायल प्रहरी जय धनुषा जानकारी दि थुनवा भौतिक पूर्वाधार कमजोर भे प घटना ड्युटी के, के समय प्रहरी लापरवाही के देखल गलालम्बन कायल गेल प्रहरी जानकारी छन् थुनवा फरार घटना छानबिन जिला प्रहरी कार्यालय आ प्रदेश प्रहरी कार्यालय अलग अलग समिति बनाबीन क रह जानकारी दिल गेल छ धनुषा के विभिन्न स्थान से चोरी आरोप मे पाँच गोटे के निण मे ल नियन्त्रण नन्त्रणमा रह जपुर महानगरपालिका चौध रनिहार रतिश गुप्ता के चक्रघट्टा गाउँ पण्डिका सात रनिहार एक्काइस वर्खक रविन्द्र कुमार यादव आ बाइस वर्खक चन्दन कुमार यादव तना जनकपुर धाम चौबिस रनिहार सरोज कुमार महतो आ श्यमसुन्दर महतो रहल जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी दि सोमदिन भसर जनकपुर धाम दो शिव चौक स्थित कपड़ा दुकान से मोबाइल चोरी के आरोप में गुप्ता के नियंत्रण में लेकर सर संगे सोमदिन रात के समय करीब आठ बजे ज छप सतहत्तर चौदह नम्बर के एक सौ पचास सी सी के काली रंग के पल्सर मोटरसाइकिल मिथिला नगर पालिका दस लालगढ़ मोरियल अस्पताल के कात में पार्किंग क राखल गया अवस्था से चोरी भाग कगि सरलाही के रविंद्र कुमार यादव आ चंदन कुमार यादव के नियंत्रण में लेने प्रवक्ता प्रहरी नायब उप प्रदीप बहादुर छेत्री जानकारी अहिना जनकपुर धाम चाय रहनिहार संजीव के घर सब पानी तान वाला मोटर पेंट आयरन लत्ता कपडा सब चोरी फरार रहल सरोज कुमार महतो आ महतो के महतोको नियन्त्रण मिलेन जिल्ला प्रहरी कार्यालय ढङ्ग जानकारी बाल विवाह गराइक भारत दिश जा र कार्यमा सङ्लग्न तीन गोटे भारतीय नागरिक प्रहरी नन्त्रन्नमा लै सेना बाल विवाह कार्य में गराइरह भेल आरोप में सप्तरी प्रहरी तीन गोटे भारतीय नागरिक के में नन्त्रन्णमा में रहल भारत जम्मू कश्मीर के 40 वर्खक मोहम्मद रफीर खार वह ठमक सत्ताइस वर्षक नूर जहान आतालिस वर्खक गुलाब जानी रह जा। नाबालिका संग विवाह क के जम्मू क ल ल क्रममा हिसा सप्तीको सब राज गाउँपालिका दु स नन्त्रणमा लिला प्रहरी कार्य सप्तरी जानकारी दि अनुसार गुलाब के विवाह गरा देव कई नेपाल अन्य सङ्गी सप्तरी महादेवा गाउँपालिका एक के सत्र वर्षक किशोरी संग विवाह करबित चार गोटे भारत दिश जा सलेना सशस्त्र प्रहरी बल नेपाल बोर्डर आउटपोस्ट बने खटल टोली नियन्त्रण हिसाबमा जिल्ला प्रहरी कार्यालय सप्तरी प्रवक्ता नरेश कुमार सिंह जानकारी दिला अनुसन्धान केने मोहम्मद रफी खार नूर जहाँ गुलाब जानी के निक विवाह गरा भारत दिश रहन खोजन बाद हिका सब गोटे ऊपर नबालिग बाल विवाह सम्बन्धी कसुर मुद्दामा अदालत म्याद थप अनुसन्धान भएर जानकारी देने भारत के भारतको अमलेखगस विराटनगर दिस इन्धन ल एक ख पचपन ट्रैंकर से तेल चोरी प्रयास असफल भेट्छ बीतल माघ 11 गते अमलेखगंज डिपो से ईंधन लोड विराटनगर आये टैंकर खाली अवस्था में बीतल चौदह गते सप्तरी की रुकनी में भेट साल नेपाल आयल निगम प्रादेशिक कार्यालय विराटनगर के प्रमुख अशोक शाह के अनुसार इ टैंकर के विक्की टेडर से दू से मीटर दूर बेवारी से अवस्था में देखने बाद प्रहरी के जानकारी कराया गया संगे प्रहरी खाली टैंकर भेटने जानकारी दिल में ई टैंकर नेपाल आयल निगम के आधिकारिक विक्रेता दिलीप ट्रेडर्स आ भंडारा स्टोर के सोलह हजार लीटर डीजल बिक्री के खुलासा निगम के आधिकारिक विक्रेता एना का अनधिकृत रूप में चोरी के तेल खरीद नए कानून विपरीत से हो रहा है प्रहरी आयल निगम संघ के समन्वय में खरीद केने पेट्रोल पंप के दोनों गोटे संचालक तथा टक नियन्त्रणमा लनेछ नियन्त्रणमा रहल पेट्रोल पम्प के सञ्चालक शेखर गुप्ता आ श्यम कुम सह रह छ प्रहरी ट्याङ्कर चालक सप्तरी कञ्चनरूप गाउँपालिक नगरपालिका नवराज भुजेल आ विराटनगर चार अनिल कुमार चौधरी ई ल्याङ्कर डुवानी व्यवसायी गुणराज निरौला के बतालग निरौला आइस पहिने पेट्रोलियम पदार्थ वाणी व्यवसायी संघ प्रदेश एक के पूर्व अध्यक्ष सम्मित हो चोरी के तेल खरीद के दोनों गोटे पेट्रोल पंप आ टैंकर के नियमावली अनुसार कार्यवाही कर आइए लेखी पठेने जानकारी दल अ चोरी ईंधन जब्त कह नेपाल भ्रष्टाचार होबल देश सबके सूची में एक सौ दसम स्थान में पड़ल है ट्रांसपरेंसी इंटरनेशनल नेपाल आई सार्वजनिक ने भ्रष्टाचार संबंधी विश्वव्यापी सूचाक सीपीआई पी हज़ार बाईस में एक से में 34 अंक नेपाल एक से दसम स्थान में रहा सन दू हज़ार इक्कीस में नेपाल 33 अंक सहित एक से सत्रह स्थान में रहा सनता अंक में कि सुधार भेल पर नेपाल भ्रष्टाचार व्यापक हो श्रेणी में एखनों कायम रहा दक्षिण एसियामा सबसे कम भ्रष्टाचार भयो देशमा भुटान परल भुटान अडसठ अङ्क पाइक पच्चिसम स्थानमा रह त बेसी भ्रष्टाचार हो देखल अफगानिस्त नेपालमा पदमा बसिक भ्रष्टाचार केने आ सरकार निक काज का का के दुरुपयोग नै कर भ्रष्टाचार नयन्त्रणमा ध्यान देव ओस जन हो भ्रष्टाचार नियन्त्रणकै सरकारकै ध्यान आकर्षण सेवा गराउने जानकारी दिन सायद दर्शाउन म यति भन्दै अब आइन्दादेखि सरकारले राम्रोसँग काम गरेर स्वार्थमा अनि विशेष गरेर यो निजी स्वार्थ लाग्यो कि पदको दुरुपयोग नै बेसी भएको हुनाले भ्रष्टाचार बेसी भएको छ अहिलेको सरकारमा चाहिँ मन्त्रीज्यूहरूको चाहिँ स्वार्थको सम्पाद कम्प्लिट अफिस सम्पादिएकोहरूलाई चाहिँ अलिकति सुधार गरिदिनुहोस् भनेर हामीले चाहिँ ध्यान आकर्षण पनि गराएको छ उहाँहरूलाई आशा छ अब उहाँहरूले भन्ने भन्दा पनि कस्तो किसिमले कार्य देखाउनुहुन्छ होइन विश्वमै सबसे कम भ्रष्टाचार भेल डेनमार्क परलाई ट्रान्सपेरेन्सी नेपाल विश्वके एक सय अस्सी देश समेटक तयार केने प्रतिवेदनको के अनुसार डेनमार्क नब्बे अङ्क पलक अहिना बारम अङ्क पहिने सोमालिया सबस सब बेसी भ्रष्टाचार भेल देश दे ट्रान्सपरेन्सी इन्टरनेसनल नेपाल अट्ठाइस वर्ष सूचाङ्क सार्वजनिक गरे सलाहमा पोटास कहि का न मल बेच्ने आरोपमा प्रहरी एक नियन्त्रणमा नियन्त्रण मिरहल गोडैता नगरपालिका सात घर रहल पचपन वर्षक मोहन दास रहल रह दास सञ्चालन के महालक्ष्मी कृषि सहकारी संस्था लिमिटेड आ दास बीज भण्डार में पोटास कहि किडला का एकसवाइड सिमेन्ट कलर मिला बेच्ने प्रहरीको अनुसन्धानसम्ब ख सर्वोत्तम खाद के बोरा में नुन आ बिडला एकसवाइड मिला बेच्ने या भेटलाक बाद भेट्ला बिका नियन्त्रणमा सरलाही के डीएसपी विजय श्रेष्ठ जानकारी देना देनछ पोखरा हवाई दुर्घटना दुर्घटनामा मृत्यु गोटे के नाश पहचान कर डीएनए परीक्षण शुरू काल त्रिभुवन विश्वविद्यालय त्रिवी शिक्षण अस्पताल के फोरेंसिक मेडी सीन विभाग प्रमुख डाक्टर गोपाल कुमार चौधरी अत्यधिक दुर्घटनामा परल लात्यधिक जनसनएस मात्रै लाश पहिचान काल जे परीक्षण शुरु कायल जानकारी हिर अनुसार नेपाल प्रहरीको डिएनए प्रयोगशालामा लास पहिचान शुरु कायल गै हो नमुना सङ्कलन आ छ गोटे लाश के हड्डी सङ्गी द डीएनए निकल क पठाइल जानकारी य विधि ला पहिचान गर कम्ती मे दु हप्ताको समय लगत काठमाडौँ आनल गे अडतालिस मध्ये फोरेन्सिक आ फिङ्गर प्रिन्ट सयालिस गोटेक लाश पहिचान काल गे पोखरा मे बाइस गोटेक फोरेन्सिक जाँच लाश पहिचान कायल छ बितल महा एक काठमाडौँ पोखरा दिस जा रति एयरलाइन्स के जहाज सेती नदी के खोस दुर्घटना पडला सय पढिको बहत्तर गोटे के मृत्यु भए नेकपा माओवादी केन्द्र रवि लामे छाने के मुद्दा में सर्वोच्च अदालत के पाठ नहीं आयलधर गृह मंत्रालय संबंध में को निर्णय नहीं कैत स्पष्ट क पार्टी कार्यालय पेरिसडाड़ा में मंगल दिन बैसल माओवादी पदाधिकारी बैसार स अदालत के फैसला के पाठ नहीं आयलधर गृह मंत्रालय संबंध में निर्णय नहीं होधानमंत्री माथहा में रहल स्पष्ट कलन बैसार बाद प्रधानमंत्री एवं माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड अदालतको पूर्ण पाठले रुक सुझाव आयल सहयोग जानकारी ओ वर्तमान सत्ता गठबन्धनको टुटा नै देवले निरन्तर छलफल भ जानकारी सब भानकारी दलसिषयमा सल्लाह भए आठोस निष्कर्ष पहुँच हिँड्छ माओवादी प्रवक्ता कृष्ण बहादुर महँगा अदालत सब पूर्ण पाठ अब बाँकी आयल धेरै निर्णय नै जानकारी अखन प्रधानमन्त्री गृह मन्त्रालय के जिम्मेवारी सम्हालत हिल ओ राष्ट्रपति निर्वाचन के विषयमा एमाले सहित के राष्ट्रिय सहमति

तिन महिनाको कार्यक्रम बनायोजन गर्ने अब अलि काम अलिक कार्यक्रम चाहिँ के अरे प्रदेश कमिटी बनाउने भन्नेमा केन्द्र स्थानीय कमिटी बैशाख बुध दिन बैसा महत्वपूर्ण निर्णय गरेर बुध दिन सम्पन्न काल जात माओवादीको तयारी रहे माओवादी कम्तीमा तिन महिना कार्ययो योजना बनाएको उहाँ अनुसार जिम्मेवारी वाटपाट तयारी के ने प्रवक्ता महारा जानकारी दि था। मह ठाकुर नेतृत्वमा लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी नेपाल लोजपा गठन भेल भेट वर्ष बितला बाद केन्द्रीय समिति वर्ष रेलोप लोजपा केन्द्रीय समिति बिना सञ्चालन त जनता समाजवादी पार्टी जसपा स अलग भाकुर भाक दुई हजार अठहत्तर भादो दुई गते निर्वाचन आयोगले आयोगमा लोजपा लिन निवेदन देन छ भादव नौ गते दलको मान्यता प्राप्त के आयोगले तैतिस सदस्य कार्यकारिणी समिति सदस्य सदस्यको नामवाली समेत अखन गेर या समिति सब पार्टी सञ्चालन त तैतिस सदस्य कार्यकारिणी नेता सम्बन्धित तीन गोटे त पार्टी समेत छोडि चुकल जनकपुर विद्यालय स्तरीय अंडर सोल क्रिकेट प्रत्योता शुरू सा रंगभूमि मैदान बारा में हरिज स्पोर्ट जोन के आयोजना में प्रतियोगिता शुरु कायल गए उद्घाटन खेल जनकपुर धाम के मोनास्टिक सकेन्ड्री इंग्लिश बोर्डिंग स्कुल आ सिद्धार्थ शिशु सदन माविी बिच भए खेलक उद्घाटन जनकपुर धाम उपानगरपालिक उप प्रमुख किशोरी शाह आ वार्ड नम्बर नौ के वडा अध्यक्ष परमेश्वर शाह परमेशयुक्त रूपमा के उपप्रमुख प्रमुख खेल के उद्घाटन सत्र के संबोधन खेल में लगानी कर प्रतिबद्धता समेत जनौल खेल विकास के लिए आवश्यक खाका लख ल क्रिकेट संघ के सुझाव देने सेना धनसा क्रिकेट सङ्घका अध्यक्ष बुडु पांडे मैदान अभाव के अपेक्षा अनुसार खिलाड़ी उत्पादन आ क्षमता विकास कर वकास गरिक्र वर्षोस खेल के समस्या जतै संगे अखन सरकार एकताल मैदान के व्यवस्थित बनाउलाई सकल उपरा उपाय क्रिकेट धाम में नया खिलाड़ी उत्पादन कर उद्देश्य आयोजना काल प्रतियोगिता में विद्यालय बार्यालय टिम सहभागिता जनलकै तिन में विभाजन लीग प्रणाली में क्रिकेट प्रतियोगिता भ है टुडे समाचार भयो आर्थिक संबंधी समाचार सोन के दाम आई तोला के पाँच सौ रुपया हजार से घटल है आई सोन एक लाख पाँच हज़ार आठ सौ रुपया निर्धारण कैल गया कल खन तोला के सोन एक लाख छः हजार तीन सौ रुपया में कारोबार चांदी के दाम आई से स्थिर रहा है चांदी दू दिन से तोला के एक हज़ार तीन सौ पैंसठ रुपया में कारोबार भ रहा नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जानकारी दलके समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार पाकिस्तान के उत्तर पश्चिमी शहर पेशावर में भेल शक्तिशाली बम विस्फोट में विस्फोटमा उन्सठ के अखन धेर मृत्यु भएछ घटनामा एक सय पचास से अधिक आदमी घायल से हो सबके स्थानीय अस्पताल में इलाज भ है भएर कालिखन दुपहर पेसरको एक में प्रार्थना के समय बम विस्फोट काल छ बितल नोभम्बरमा युद्धविरम भङ्ग के पकिस्ता तालिबानी विस्फोट गरेने जानकारी बीबीसी उल्लेख के छ प्रधानमन्त्री प्रधानमन्त्री सहबाज शरीफ घटना निन्दा किसिम संग कोनो नाता नै ज्री पछिल्ला घटना सङ्गे राजधानी इस्लामाबदमा सुरक्षा सतर्कता बढाद टुडे ए दोस्रो लबेटा गरम तखन हम सपना विदा रहि टी टुडे जनकपुर नमस्कार